सुप्रभात, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है एक ठन आज के नया वीडियो में। अब भूरी देखो, एकदम नया वाला पहिने आज। देख तो भूरी, भूरी देख, ये चकाचक नया नया साड़ी पहिने, एकदम सही दिखत है, ललबेंद्री टाइप। का ललबेंद्री दिखत है? मतलब लाल, लाल परी, लाल परी, लाल परी सन दिखत है। तारीफ करत है यार, तो तारीफ को लाल परी सन दिखत, मस्त दिखत, सुंदर है नी? सुंदर दिखत, सुंदर दिखत। विश्वास नहीं मोर बात में। हैं? सुंदर दिखत नहीं दिखत है? एक बार विश्वास नहीं है, मतलब बोलते हैं, मुंह झूठ बोलते हैं। संगवारी हो, अब बने रहा आज के ब्लॉग में, का कहूँ दिखाबो। और अभी लगभग 9:30 के आसपास होने वाला है, पानी गर्म कर, ये दूर बैठे होती। हीटर में पानी गर्म करत हूँ, मैं नहाए जाहूँ, मैं नहावा आ गया, जल्दी नहा के रेडी वेडी हो गए। बाल धोना नहीं, सिर्फ जल्दी गया, लेकिन कपड़ा नहीं सूखा। अब वो जी सर दोस्त? मम्मी धोई से। चल, मैं धो लूँ, और अभी 2-3 दिन हो गए, मैं हाँ, धोथन दे हाँ। काली वहाँ लेग दे रे, मोड़ हाथ नहीं धो, मम्मी देखी तो धोई से और साइड के ला। तो, अरे तो मैं आज धो लूँ, मैं का है, का दिक्कत? एक ठन बाँचे तेल धोबे, अउ ऊपर के ना बेडशीट हेबे लेगे हूँ, उन्हें धो दे। मैं धो नहीं सकत, एकरे से गिरा दूँ। मम्मी आथे ना, धोथे जी बेचारी, बत्ता होटल में काम करथे, यहाँ ला के काम करथे, धो देबे जाके। बेडशीट? हाँ। बढ़िया धो। धोए लिए और बुड़ोना है वे, सर्फ एक्सेल ले जाबे। बुड़ोना? बुड़ोना, का बुड़ोना? बुड़ोना कहते? हाँ, बुड़ोना, ओका बता ना। अब बुड़ोना ओका, बुड़ोना है, हाँ, बुड़ोना ओका। मतलब डुबाना है ना भाई, हाँ, समझना, हाँ, मैं छत्तीसगढ़ी बोले हूँ, हाँ, एकदम से। तो डुबाबे ओला, थोड़ा से 5-10 मिनट रखबे डुबा के, ओकर बाद छपक देबे थोड़ा से। छपक देबे? कौन सा छपक? ऐसे से कर देबे। अब समझस? कहाँ जाबे का था टाइम पर? छपक देबे घलो कथे, छपक देबे घलो कथे, संगवारी हो, बोलथे कि नहीं बोले, बताओ तुमन। अब बाल डाल के अलग बोलथे संगवारी, बाकी थोड़ा सा वो ये पड़थे ना, छपक देबे, का कहते हैं? का कहते? का कहते? एकदम अजीब, का कहते? बुड़ो देबे। बुड़ो देबे। ए वर्ड ला छपक देबे, बुड़ो देबे, मैं पहली बार सुने हूँ। मेरा संगवारी नहाए जाबो, नहावा खाबो, खाबो पीबो, होटल जाबो। नया नो हरे, एक बार पहन चुके होंगे ना, तो थोड़ा भारी से तो फिर ठीक है, ठीक है, ठीक है। हाव, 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 हाव। ना जी, और मैं तैयार हूँ ना, एकदम देख देख के हंसत रही हूँ। काबर देख के हंसत रही, बता तो। बड़े ब्लॉगर, बड़े ब्लॉगर। हाँ, ब्लॉगर। बड़े ब्लॉगर। शाम को निकुम जहूँ, निकुम काबर जहूँ? ऑनलाइन से मंगाए का? हैं? हैं? ऑनलाइन से। पता नहीं ऑनलाइन से। विनोद मन आज के ब्लॉग में देखे, विनोद मन हे मंगा हे हीटर, ये देख पीछे हीटर, और हीटर मम्मी बंद कर दे, ऐसा वाला हीटर। ये पानी गर्म करे पर, लेकिन ना सेफ नहीं रहा अच्छा से, मतलब हम टच ही नहीं करन वाला, ब्लॉग चालू करके। मतलब टच करना नहीं रहा है तो सब ठीक है। हाँ, चालू कर दे और छोड़ दे, और टच भी करना है तो प्लग ला बंद कर, प्लग ला निकाल दे। कई बार का है माइनस है, एला जो प्लग है ना, एला पूरा निकाल दे इसे, एला बाहर पूरा निकाल दे इसे, ओकर बाद वो टच कर। कई बार का है माइनस करंट भी रहथे, कई बार कई ठन प्लग में बटन ऑफ रखे बाद भी करंट आथे, तो अगर कोई यूज करथे संगवारी तो थोड़ा सेफ्टी के साथ यूज करो, भयंकर मतलब वो में करंट थे, पानी वाला चीज नहीं था। टेस्ट, करंट देखथे, टेस्टर में तो हल्का करंट थे। बड़े बड़े बना रोटी यार। हमार घर नान नान बनाथे। मैं खाऊं फूले फूले ला। सब्बो फूलथे, एक ठन नहीं फूलथे। इसने आंगनबाड़ी किसने लिखा? किसे, वहाँ का किसे एकदम फूले नहीं रहा है। कहाँ? माने फूले नहीं रहा है। मटिया, मटिया दिखथे। मटिया अब बिस्तर, बिस्तर लगथे, मैं नहीं खाऊं। ये है, वो सोयाबीन की बड़ी है। हाँ, रोटी घलोक लगथे, रोटी साथ लेबे। मैं नहीं खाऊं, मैं एक दिन। लंपी बीमारी में ग्रस्त है बच्चू मन ह, मम्मी वो धोत हे मन ला। अगर का करो यहाँ लंपी बीमारी होई ना, तो ओला एहम धोऊ, का बोलथे, हल्दी पानी डाल के, हल्दी पानी अउ हे, का बोलथे ओला, हेलो, ओ लंपी नहीं, वो का, फिटकरी, फिटकरी। वो देखो, पैर वैर में बहुत लाल लाल दिखत हे, दूर से दिखा, थोड़ा अजीब लगत हे, मतलब पूरा मांस ऐसे सड़े सड़े के निकलथे। गरम पानी अउ फिटकरी में ओला धोना है। अभी तो कम हो गए हे, बीच में एकदम कहे हो गइस हो बछरू मन ह। तो संगवारी हो, आप सब ला हमन अभी देखाबो कि डिलीवरी में जाए बर एमन पूरा बैग वैग पैक करके रखे हे पूरा। अभी कामे रखे हे पता है? राजश्री the पान मसाला। पता चलथे हमरो लइका राजश्री खाए ल सीख गे। ओकर सेंट में यार। बैग भसरे ना, बैग धोआ हे वे। बड़े जन रिहिस त ओमे रख दे। हाँ भैया, हाँ। अब हमर गाँव वाला मन के बात अलग है संगवारी, जो मिल गे ना, जैसन सुविधा मिल गे वैसन वाला। शहर मन के बात अलग है, शहर वाला मन के स्पेशल गाँव जाए के बैग अलग, अउ दुकान जाए के अलग, सबके बैग अलग, लेकिन हमन के गाँव वाले मन के सब एक में ही रहथे। तो अभी का का एमन बैग पैक करके रखे, फुल तैयारी में, एकदम फुल तैयारी में। तो एमन का का रखे, तेला दिखाबो, है नी जी? कैसे जी? हाँ। हाँ जी। है नी? एक बार बंद करने का। ये दे, ये हा, ये कंपनी का संगवारी बैग प्रीमियर, अउ राजश्री ब्रांड हरे अउ पान मसाला। तुमन तो पहले खाओ ना कॉलेज में राजश्री? आहा, देनी। पूरा ही हरे। खुला खजाना। मतलब कि डॉक्यूमेंट है पूरा। ये पूरा मतलब अंदर में है सब, सोनोग्राफी का रिपोर्ट वगैरह में सब हावे ना जी। पूरा लग के बोलथे ना। जो भी जितना रिपोर्ट है चेकअप कराए हैं। और देख, यहू बस संगवारी हो यार, जुगाड़ वाला बैग में, गाँव वाला में सब जुगाड़े वाला बैग रहथे। और छोटे बच्चा का कपड़ा भी है, ये साल। साल हरे मोर लिए। और ये मन का लहंगा वहंगा हरे। और ये पूरा गरम कपड़ा है मोर लिए। एक ठन तो है अमेजन का मंगा हो का? का का गरम कपड़ा हो में? मोजा वोजा। ये लइका बर ये ले स्वेटर। मस्त वाला है। ये छोटे छोटे मोजे। ये। दो ठो। अच्छा, हिमडिस का यार फ्लिपकार्ट लिखा है। हाँ, फ्लिपकार्ट में। ये दे। धो के रखे हैं ना। ये संगवारी हो, गुड्डू होही कि गुड्डा होही, तेला कमेंट बॉक्स में आज कमेंट करके बताहू। का लगत हे आशंका तुमन ला, का हो सकथे ओमन के? भारती के स्थिति देख के का लगत हे? कई झन मन जज नहीं करथे का? ऐसे मतलब लड़का होही, एकर शरीर कम दिखत हे, ज्यादा दिखत, मोटा गे हे, या फिर आँखी में घुस गे हे, ऐसे कहिके। सेंटा क्लॉस वाला हरे संगवारी, सेंटा क्लॉस पहनथे ना, तइसने वाला हरे। चलो नेक्स्ट देखा। जीरो साइज के हरे। जीरो साइज के लेबे तो लइका का हो, दो तीन साइज के हो जी भाई। भारी में अंदर में दे। दे ना जी। काला? अंदर में है। का? का कपड़ा? अउ का का ले संगवारी हो देखा तो कते, अच्छा ये दे। दे छोटे छोटे कपड़ा हरे। छोटे कपड़ा। रात में इमरजेंसी में, मतलब कपड़ा उपड़ा कपड़ा। नहीं, ठंडे के दिन में कपड़ा के एकदम जरूरत रहथे। तो जैसे और हमारे यहाँ कोई बाबू तो नहीं है छोटे जो ओकर कपड़ा लान सकन हम। हाँ, हाँ। इमरजेंसी बर ये वाला। 25 रुपया वाला? कितना है 25 रुपया कितना वाला? कितना वाला? मम्मी दी साहब। ऐसे मिलथे 25-50 वाला यार। अच्छा रहथे, ऐसी है, मतलब छोटे छोटे में ना, ऐसे मुलायम वाले, मुलायम वाले। छट्ठी देनी वाला कपड़ा ऐसे देथे सब ये हमें। छट्ठी बर का? हाँ, और ये मैं हाँ, फ्लिपकार्ट से मंगाए हूँ, टॉवेल। टॉवेल एकदम मखमल है, मखमल टाइप, एकदम मखमल। मस्त। Baby towel. और ऊपर में गुड्डा है, गुड्डा, गुड्डा दिखाने रहा दे। दिखा, मैं लगाहूँ एक कना। काबर लगा, मैं मुड़ी बड़े जन है तो। धर मोबाइल। शक्तिमान। आर ना जी, एकदम मुड़ी तो बड़े जन। ये रे, हम लेके निकलवा दिस मत, खराब कर दे कि मोर बाल भी खराब हो गए। भले मैं चड्डम हूँ। अब हो गए जी? हैं? अतका चलिस यार, बस यार। और पूरा कपड़ा उपड़ा है वे छोटे छोटे वाला। कपड़ा है, कपड़ा है। पूरा झोला जारी करके रखे संगवारी हो, अतका ही दिल्ली से, और ज्यादा मन काली वीडियो ब्लॉग नहीं कर रहे हैं। ये मन सब, ये तब एक सब स्वेटर वगैरह हरे। काली हम ज्यादा ब्लॉग नहीं कर रहे हैं, कल ना, जस्ट ब्लॉग शाम को कुछ काम से लगा, लगा, ठीक है। नहीं लगा। लगा, मस्त लगा ना। ये दे, एक से चेक लेथे, एकरे कर, कहाँ ले वाला यार? मोहनी वाड़ी में ले इसका, ती वाला का? है? बोला मोहनी वाड़ी में ले इसका? बोला मोहनी वाड़ी ले इसका? मोर पैसा के? मोर पैसा के? मैं दे। काला? कान वाला? और सीटी पड़ गई। ओतका सब रखे संगवारी हो दे। संगवारी हो, आज के वीडियो छोटे से रहिस हे, माफी दो, ज्यादा वीडियो नहीं करन, इसलिए छोटे से वो एक क्लिप ला बना दे हमन ह। तो आज की वीडियो कैसे लगिस हे, कमेंट बॉक्स में कमेंट कर दो। और हमारे सोनू का मतलब डेट कब होता है? अभी नहीं बताऊँ डेट ला, नेक्स्ट वीडियो में बताबो डेट ला, है ना? तो मैं का कहत रहे हूँ, आज हमन भानु प्रतापपुर जाबो, मतलब आज सुबह शूट कर, मैं कल वीडियो नहीं करे ना, आज आप ला वीडियो मिल, 1 घंटा बाद ये वाला वीडियो मिले। तो आज हमन भानु प्रतापपुर जाबो, भानु प्रतापपुर छोड़ के जात हे इसमें। कर संबलपुर, है ना? आज हम संगवारी रामायण में जात हूँ शाम तक, मतलब रात 9:30, 10 बजे तक, 11, 12 बजे आज हूँ लगभग, है ना? आहा, दे, ओ का किहिस हे 3 बजे ले आहूँ किहिस हे। 11, 12 बजे आज हूँ मैं, हाँ, है ना? जाहूँ अभी 3 बजे के आसपास। नहीं जाना, नहीं जाना। बोलथस बस। धमकी मत लगाएगा। बोलथस बस। तो वीडियो कैसे लगिस कमेंट बॉक्स में कमेंट कर दो और मिलथन बहुत जल्द नया वीडियो। डेली वीडियो देखे करो संगवारी हो, अभी ना मतलब कहे नहीं जा सके, कोई भी दिन आ सकता है इसे हेवे। मतलब हमन अभी मतलब आइडिया नहीं रहा है कि हमन पहले बता सकत हन कि नहीं बता सकत। हाँ, वो भगवान ऊपर वाला है। हाँ। अब एकर चैनल में 2 बजे आ जाए वाला विदाई वाला वीडियो है। हाँ, विदाई वाला वीडियो है। बहुत झन एकदम एक्साइटेड है, बहुत कमेंट भी करिस विदाई वाला डालो ऐसे। संगवारी हो, जब रोत रहा नहीं, तेकर नाक पूरी से बोहाय। अपन खुद रोत रहिस, मोला बोले, ई रोत रहिस, ओकर आँखी एकदम बटबटा गे रहिस। थोड़ा से ये हो गया। खुद बताइस हे। बटबटा गे रहिस तोर आँखी। हाँ, बटबटा गे रहिस। रोत रहे हूँ, खुश। और मैं ऐसे जेब में का रोत रहे, पता है? हाँ। हैं? अब पूरा जिंदगी भर झेले लगी तो लगी रोत रहे। बाल मत पीछे करने यार। तो संगवारी बहुत हो गए आज के ब्लॉग में इतना ही। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अगर अच्छा लगा हो तो सब्सक्राइब कर। विदाई वाला वीडियो देखो और कमेंट करके बताओ कि रोत रहिस कि नहीं रोत रहिस। हाँ, ओके, ओके। टाटा, बाय बाय।